प्रदेश में महिला और बाल विकास विभाग डहार ले कुपोषण के खिलाफ अभियान चलाए के कड़ी में वजन तिहार के आयोजन करे गे हे। एमे 0 से 6 साल तक के लइका मन के वजन और ऊंचाई नाप के ओला दर्ज करे जाही। आंगनबाड़ी केंद्र में जौन भी लइका आवत हे, ओकर वजन भी लेके निर्देश जारी करे गे हे। संगे संग ओकर ऊंचाई के भी रिकॉर्ड रखे बर कहे गे हे। 12 से 23 सितंबर तक के चलने वाला वजन तिहार के दौरान जौन लइका मन आंगनबाड़ी केंद्र में आही, उनखर कुपोषण की स्थिति के भी जानकारी रखे जाही। संगे संग बच्चा मन के बौद्धिक और शारीरिक क्षमता के विकास बर भी उनकर उम्र के अनुसार जो उनसे अपेक्षा करे जात हे, ओखरो बारे में भी जानकारी करे बर परियोजना अधिकारी और आंगनबाड़ी सहायिका मन ला निर्देश जारी करे गे हे। राष्ट्रीय पोषण माह 2024 के तहत महिला बाल विकास विभाग डहार ले वजन तिहार के आयोजन पूरा प्रदेश के हर जिला में करे जात हे। ए संबंध में महिला बाल विकास विभाग डहार ले हर परियोजना केंद्र में अलग से निर्देश जारी करे गे हे कि लइका मन के वजन नापना एकदम जरूरी हे। ओखरे अनुसार कुपोषण के खिलाफ उनकर संघर्ष ला एक विशेष अभियान के रूप में आगू बढ़ाए में मदद मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।